भाषा विकास परिषद गांधीनगर, हेल्पेज मिशन, भारतीय सिंधु सभा के सहकार से अज हिते सिंधी भाषा ॾिण वार रीति रिवाज उन सभिनीनि ते हिकिड़ी पेशकश पां पेश करे रहे आहियूं। पंहिंजी प्रथा है भारतीय सिंधु सभा जी हमेशा समय ते शुरू करणो 6:30 फीट। अज जो कार्यक्रम मां शुरू करण ला दीदी हीरू इसराणी के विनती कंदम कि अज जो कार्यक्रम की शुभ शुरुआत कन। दीदी हीरू इसराणी। हॉल में वेठल सभी मेहमानन ऐं दर्शकन जो मां दिली स्वागत थी कयां। भारतीय सिंधु सभा आदिपुर जे पारां गुजरात साहित्य अकादमी गांधीनगर जा अध्यक्ष ऐं अज जे हिन कार्यक्रम जा सदर पद्मश्री विष्णु भाई पंड्या, मुख्य मेहमान NCPCL दिल्ली जा चेयरपर्सन श्री घनश्याम कुकड़ेजा, मौजिज़ मेहमान पूर्व मंत्री गुजरात सरकार ऐं भारतीय सिंधु सभा जे महिला विभाग जी अध्यक्षा भेण डॉक्टर माया कोडरानी, मुख्य लगे तो SRC जी चेयरपर्सन आयन, न त मां नालो तो ज़रूर वठंदसि उन्हनि जो, सिंधु रीसेटलमेंट कॉर्पोरेशन जा चेयरपर्सन श्रीमती अरुणा जगत्यानी, NCPCL दिल्ली जा मेंबर श्रीमती रेनू तलरेजा ऐं गांधीधाम कॉलेजिएट बोर्ड जा प्रेसिडेंट दीदी अंजना हज़ारी। मां सभिनी खे वेनती कंदसि ऐं मुकेश लखवाणीअ खे अर्ज़ु कंदसि त महिमाननि खे असांजे रवायत मूजिब मंच ते वठी अचनि त हिन कार्यक्रम जी शुरुआत असां झूलेलाल जे अॻियां ॾीओ ॿारे शुरू करे सघूं। मुकेश लखवानी। लाल जा जाटी चो झूलेलाल, हाणे जेॾो तुंहिंजो नाम ओ मां त ओॾी तोखूं बाजगुरा रेत अंबेरे तुणी तू छपर तू ही छा हाणे आओ गुजारो का ओ जो मालूम तो खे सबकी मालूम तो खे ऐं तू सभिनी सिर सेठ ओ मुंहिंजा सजण सबकी मालूम तो खे ऐं तू सभिनी सिर सेठ औरत तुंहिंजी आहियां बेलियतन माणी नेठ हाणे दावन पंहिंजी हेठ ओ अची ढकजे ऐं बडुटीअ जा भलो भलो
जा झूलण आयो लाल सभई चो झूले लाल जा झाटी चो झूले लाल। कंहिं बि सांस्कृतिक कार्यक्रम खे करण जे लाइ गणपतिअ जी, सरस्वती जी या नटराज जी बि पूजा कई वेंदी आहे। त हींअर थोरीअ देरि में तव्हांजे अॻियां असां पेश कंदासीं गणपति वंदना। जय देव जय मंगल मूर्ति हो श्री मंगल मूर्ति, दर्शन मात्रे मन कामना पूर्ति। जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति हो श्री मंगल मूर्ति, दर्शन मात्रे मन कामना पूर्ति। जय देव जय देव। सिंदूर लाल चढ़ायो अपने ही मन का, सुंदर लाल विराज सुत गौरी शिव का। हाथ में है गुड़ लड्डू प्रभु गजानन के, महिमा कहूँ तो कैसे झुकाऊं सिर पद में। जय देव जय देव। गणेशा तेरा रूप निराला, कोटि सूर्य का है तुझ में उजाला। लंबोदर पीतांबर तेरा क्या कहना, सरल सुंड वक्र तुंड त्रिनयना। जय देव जय देव। सिंदूर रंजित हर रंग सुंदर, मोतियन का माला चमके गले पर। हर गुण संपन्न हो गौरी नंदन, तुझको भाए कुमकुम केसर चंदन। जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति हो श्री मंगल मूर्ति, दर्शन मात्रे मन कामना पूर्ति। जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति हो श्री मंगल मूर्ति, दर्शन मात्रे मन कामना पूर्ति। गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि, गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि, गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि, एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। गाढानुरागाय ग्रन्थाय गीताय ग्रन्थार्थतन्मये, गुणवते गणपतये। ग्रन्थगीताय ग्रन्थगेयाय ग्रन्थान्तरात्मने, गीतलीनाय गीताश्रयाय गीतवाद्यपटवे, गेयचरिताय गायकवराय गन्धर्वप्रियकृते, गायकाधीन विग्रहाय गङ्गाजलप्रणयपते, गौरीस्तनन्दनाय गौरीविनयनन्दनाय, गौरभानुसुताय गौरी गणेश्वराय, गौ
गौरी प्रणयाय गौरी प्रवणाय गौरभावाय धीमहि गोसहस्राय गोवर्धनाय गोपगोपाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि हींअर गणपति स्तुति ॾिठी। हींअर मां भाउ मुकेश लखवाणीअ खे अर्ज़ु कंदसि त हू शब्दनि सां अॼु जे मौज़िज़ महिमाननि जो स्वागत कनि। श्री मुकेश लखवाणी जेके गुजरात भारतीय सिंधु सभा जा अध्यक्ष आहिनि ऐं NCPSL जा मेंबर आहिनि। अयोलाल सभई चओ अॼु तव्हांखे एक्चुअल सिंधी कल्चर छा आहे उहो ॾेखारण वारा आहियूं। एले जेको आहे काफ़ी सभई एग्रेसिव आहिनि इहा शइ ॾिसण लाइ। गुज़िरियल 4 महीननि खां इन जी तयारी थी रही आहे। पंहिंजी रीति रिवाज कल्चर एक्चुअल छा आहे उन लाइ अॼु हिते लाइव पेशकश जॾहिं पाण माणे रहिया आहियूं तॾहिं झूलण जी जय त कुझु पाण सरहदी विस्तार में आहियूं ऐं सरहदी विस्तार ते सॼे पंहिंजे भारत वर्ष जो दारोमदार आहे। झूलण पंहिंजो पासे में आहे। नारायण सरोवर में झूलेलाल धाम ठहियो आहे। झूलण जी जय हिकु जोर सां चवारींदासीं। आयोलाल सभई चओ। अॼु गुजरात सिंधी साहित्य अकादमी पारां आर्थिक रीते पाण खे ही कार्यक्रम करण लाइ सेमिनार करण लाइ सहयोग ॾिनो वियो त असां थोराइता आहियूं। साहिब આજે સિંધીમાં ચાલશે ને? તમારે તો બધા લેંગ્વેજ જોડે એક માનો ભાવ છે પણ આજનો કાર્યક્રમ આપણે સિંધીમાં ચલાવીએ કારણ કે આપ બધું સમજો છો। असांजे विच में पद्मश्री डॉक्टर विष्णु पंड्या उपस्थित आहिनि। असां उनखे ताड़ींदा वधाईंदासीं। पंहिंजो ख़ासि टाइम कढी करे जेके 6 अकादमी जा चेयरमैन आहिनि उहे सिंधी साहित्य अकादमी जे कार्यक्रम में अॼु असांजे विच में आया आहिनि। असां उनजा खूब खूब थोराइता आहियूं। साहिब तमारो खूब खूब आभार, वेलकम। असांजे विच में NCPSL राष्ट्रीय सिंधी भाषा विकास परिषद HRD मिनिस्टर अंतर्गत भारतीय सिंधु जा राष्ट्रीय उपाध्यक्ष उते बैंक जा चेयरमैन कॉलेज उते पंहिंजो बोर्ड जा उन जा चेयरमैन ऐं काफ़ी जगह ते जेके जुड़ियल आहिनि। पर NCPSL जेकी सिंधी कम्युनिटी खे कल्चर ऐं लैंग्वेज डेवलपमेंट करण लाइ HRD मिनिस्टर जे हिकिड़ी ऑटोनोमस बॉडी आहे। फाइनेंशियल हेल्प जेको सिंधी कम्युनिटी ॾिए थी उन जा वाइस चेयरमैन पंहिंजा श्री घनश्याम कुकरेजा जी ख़ासि अॼु हुते उपस्थित थिया आहिनि। असां उन्हनि जो खूब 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 स्वागत था कयूं श्री घनश्याम कुकरेजा जी जो। असांजी भेण पूर्व मंत्री गुजरात सरकार ऐं सिंधी समाज जे कंहिं बि कार्य में हमेशह तत्पर अग्रेसिव अहिड़ी असांजी भेण डॉक्टर माया कोडनाणी जेके भारतीय सिंधु सभा राष्ट्रीय महिला अध्यक्ष बि आहिनि उहे बि अॼु ख़ासि असांजे विच में उपस्थित थिया आहिनि। असां उन्हनि जो बि खूब खूब स्वागत था कयूं डॉक्टर मायाबेन कोडनाणी जो। असांजे विच में गांधीधाम कॉलेजिएट बोर्ड जा अध्यक्षा अहिड़ा अंजना हज़ारे जी असांजे विच में उपस्थित आहिनि जेके असांजे हर कार्य में असांखे सहयोग ॾींदा आहिनि। असां उन्हनि जो खूब खूब स्वागत था कयूं। ख़ासि NCPSL में जेको लैंग्वेज कमिटी जो कमु हो उहो साहिब 1 વર્ષ પહેલાં 35 શહેરોમાં આ એક લેંગ્વેજ કમિટીનો જે ક્લાસીસ વગેરે ચાલતા હોય છે એ 35 શહેરોમાં હતું।
એ લેંગ્વેજ કમિટીએ આ વર્ષે એક જ વર્ષમાં 35 શહેરોમાંથી 117 શહેરોમાં એ કામ ઉપાડ્યું છે. આ વર્ષે 117 શહેરોમાં કામ થયું, જેનો HRD મિનિસ્ટર એપ્રિશિએટ કર્યું. એના મેમ્બર રેણુબેન તલરેજા પણ અમારા વચ્ચે ખાસ ઉપસ્થિત છે. અમે એમનું પણ ખૂબ ખૂબ સ્વાगत करी असां उन्हनि जो खूब खूब स्वागत था कयूं. असांजे विच में NCPCL जा पूर्व निर्देशक, दिल्ली साहित्य अकादमी जा पूर्व निर्देशक, हींअर सिंधी साहित्य अकादमी गांधीनगर जा एसिस्टेंट रजिस्ट्रार अहिड़ा डॉक्टर जेठो लालवाणी जी असांजे विच में उपस्थित आहिनि. असां उन्हनि जो खूब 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 स्वागत था कयूं. डॉक्टर जेठो लालवाणी जी. अॼु ही कार्यक्रम पाण हेल्पेज मिशन ऐं भारतीय सिंधु सभा जे बैनर हेठि करे रहिया आहियूं. जीअं की तव्हांखे ख़बर आहे, हेल्पेज मिशन जेको आहे एक्चुअल मेडिकल एक्टिविटीज़ कंदो आहे. साहिब અમે 2004 થી ATG ના અંડરમાં છીએ. લગભગ અમે 100 ની આજુબાજુ બ્લડ ડોનેશન કેમ્પ રાખ્યા છે. FYમાં જેટલા પણ છોકરાઓ આવે એમને થેલેસીમિયા ફ્રી ટેસ્ટ કરી દઈએ કે એક વખત એમનું થેલેસીમિયા ટેસ્ટ થઈ જાય. એક અંતિમ યાત્રા બસ અને એમ્બ્યુલન્સીસ અને મેડિકલ ઇક્વિપમેન્ટ્સ, એટલે મેડિકલ રિલેટેડ હેલ્પેજ મિશન જે છે આ શહેરને કેટલા વર્ષોથી સેવા પાડી રહી છે અને એમાં સિંધી લેંગ્વેજ માટે અને સિંધી વિદ્યાર્થીઓ માટે જે કામ કરી શકે છે, મેડિકલ એક્ટિવિટીઝ હોય એના માટે કામ કરતી હોય છે. તો એક હેલ્પેજ મિશન અને ભારતીય સિંધુ સભા. ભારતીય સિંધુ સભા આખા દેશમાં 10 રાજ્યોમાં લગભગ 400 એની શાખાઓ છે અને સિંધી સમાજના કલ્ચર, લેંગ્વેજ અને સિંધી સમાજને સંગઠિત કરી રાષ્ટ્રીય વિચાર માટે કામ કરે. અલગ અલગ ક્ષેત્રોમાં એ સિંધી સમાજના વ્યક્તિઓ જે છે અલગ અલગ ક્ષેત્રોમાં કામ કરી અને સમાજ અને રાષ્ટ્ર માટે ઉપયોગી થાય એના માટે ભારતીય સિંધુ કાર્ય છે. એના અંતર્ગત આજે આપણે આ કાર્યક્રમ કરીએ છીએ. आप सौ तव्हां सभई अॼु हिते इन कार्यक्रम में आया. कार्यक्रम जो विश्लेषण तव्हांखे दीदी ॿुधाईंदा, पर तव्हां सभिनीनि खे रिक्वेस्ट आहे, कार्यक्रम सॼो ऑडियो विजुअल रिकॉर्डिंग आहे. जेको एक्चुअल पंहिंजो कल्चर आहे उहो प्रेज़ेंट कंदा. जेॾीमहिल कनि त मोबाइल थी सघे त साइलेंट रखिजो, छो की हीअ जेके 90 मिंट तव्हां एक्चुअल ॾिसंदा न पंहिंजी परंपराऊं उहे पंहिंजी ॾिसण जहिड़ियूं आहिनि. त 90 मिंट पहिरीं 20 मिंट जो हिकिड़ो स्टेज ईंदो ऐं उनखां पोइ 70 मिंट जो स्टेज ईंदो. हिन कार्यक्रम में असांखे अकादमी सवाइ आर्थिक सहयोग बि जेको जंहिं ॾिनो आहे, ज्ञान भाई, अनिल भाई गोलाणी, गिरीश भाई, हरेश भाई, उन्हनि सभिनी जो बि असां हितां हार्दिक धन्यवाद था कयूं. हमेशह असांखे सहयोग ॾींदा रहंदा ऐं गॾिजी करे सिंधी समाज जे डेवलपमेंट लाइ, सिंधी समाज जे कल्चर लाइ सभु गॾिजी करे कार्य कंदासीं. अहिड़ी तव्हां सभिनीनि खां अपेक्षा आहे. हीउ कार्यक्रम पाण माणींदासीं ऐं मौज कंदासीं. लास्ट में तव्हां सभिनीनि खे निमाणी वेनिती आहे, गॾिजी करे पाण हिते रोटी गॾु खाईंदासीं, रोटी खाई करे पोइ पाण फ्री थींदासीं. अहिड़ी तव्हां सभिनीनि खां अपेक्षा. आयोलाल सभई चओ धन्यवाद. हाणे हीअ त जेका रस्म रवायत हर प्रोग्राम में थींदी आहे उहा असां हींअर पूरी कई. अचो त हाणे जंहिं ॾींहं जो, जंहिं घड़ीअ जो तव्हांखे खूब खूब इंतज़ारु आहे ऐं बेसब्रीअ सां तव्हां अॼु जे ॾींहं जो इंतज़ारु कयो आहे, जंहिं ॾींहुं तव्हांखे ही नींढ पत्र मिलियो, मूंखे पूरी ॼाण आहे त तव्हां उन ॾींहं खां अॼु जे ॾींहं ताईं खूब इंतज़ारु बि कयो आहे. उहो ॾींहुं न कल्ह पूरो थियो ऐं न सुभाणे आहे, पर अॼु आहे ऐं अॼु आहे उहा 16 डिसेंबर. ऐं उन 16 डिसेंबर जी शाम जेका तव्हां हिते माणण लाइ सभु गॾु थिया आहियो, मां वरी हिकु दफ़ो तव्हां सभिनी जो दिली स्वागत थी कयां भारतीय सिंधु सभा जे पारां. त हींअर असां शुरू था कयूं पंहिंजो कार्यक्रम, जंहिं कार्यक्रम खे असां ॿिनि हिसनि में विरहायो आहे. हिकु असां जूं रीतियूं रस्मूं ऐं ॿिया असांजा ॾिण वार. रीतियुनि रस्मुनि में असां ॼमण खां वठी शादीअ जा जूं रीतियूं खयूं आहिनि ऐं ॾिण वारनि में असां जेके सॼे साल में चेटी चंड ताईं, असां हूअं चेटी चंड असांजो 9 साल आहे उतां खां शुरू कयूं, पर असां पुठियां खां शुरू कया आहिनि ऐं चेटी चंड ते असां पूरो कंदासीं. त सॼे साल में जेके बि असांजा ॾिण थींदा आहिनि
उन्हनि मां केतिरा अहिड़ा ॾिण आहिनि जेके ॿियनि ज़ातियुनि सां मिलंदड़ जुलंदड़ आहिनि, जिन जा नाला बि जुलंदड़ मिलंदड़ आहिनि, पर वरी बि असां सिंधी उन्हनि ॾिणनि खे कीअं मल्हाईंदा आहियूं ऐं ॿिया जेके ख़ासि असांजा ॾिण आहिनि सिंधियुनि जा, उहे असां कीअं मल्हाईंदा आहियूं। तव्हां मां जेके वॾड़ा आहिनि, वॾड़ियूं भेनर आहिनि, माताऊं आहिनि, उन्हनि खे त ख़बर आहे, पर असां अॼु इहा कोशिशि करे रहिया आहियूं त असांजी नई पीढ़ी, नई टही इहे सभु रवाज़ सिखनि, उहो इन जी अहमियत सम्झनि, ख़ासि उन्हनि जी अहमियत सम्झनि, उन्हनि जे मन में उन्हनि लाइ लगाव पैदा थिए, उन्हनि लाइ सिक पैदा थिए ऐं उहे बि उन्हनि खे अपनाइनि ऐं उन्हनि खे कनि, त लॻंदो त असां पंहिंजे सिंधियत जी कुझु शेवा कई। त अचो हींअर असीं शुरू था कयूं असांजे हिन कार्यक्रम जो पहिरियों हिसो, जंहिंखे ॼमण खां वठी शादीअ ताईं जे रीतियुनि रवाज़नि खे असां ॾेखारींदासीं। हर जात थोरो थोरो हर शहर में पंहिंजा पंहिंजा थोरा थोरा बदिलियल रवाज़ ज़रूरु हूंदा, पर असां कोशिशि कई आहे असांजे हिन शहर में जेके वॾड़ियूं आहिनि उन्हनि सां गॾिजी करे गुरियाणियुनि खां पुछी करे कि कीअं इहे रवाज़ कया वेंदा आहिनि, त असां कोशिशि कई आहे सभिनी खे समाइण जी। पर तंहिंखां पोइ बि जेकॾहिं तव्हांजे मन में को वीचार अचे त असां सां प्रोग्राम पूरे थियण खां पोइ तव्हां ज़रूरु वंडिजो ऐं हिक ॿिए सां ईअं ॾे वठि ज़रूरु कंदासीं। त हींअर पेश आहे असांजे सिंधियत जे झिरमिर जो पहिरियों हिसो, ॼमण खां वठी शादीअ ताईं जूं रीतियूं रस्मूं। इहो कार्यक्रम हिकिड़ो यूट्यूब चैनल ते भारतीय सिंधु सभा गुजरात ते लाइव हली रहियो आहे ऐं लॻभॻि काफ़ी जॻह ते ॾिसी रहियो आहे। जेके त भई ॿाहिरां जेके न पहुचा आहिनि उन्हनि जा मैसेज पिया अचनि त भारतीय सिंधु सभा गुजरात लिंक लाइव कंदा न त इंटरनेशनल लेवल ते पाण बि लाइव ॾिसी सघूं पिया। सिंधु, सिंधी सभ्यता, संस्कृति ऐं सिंधियत जी सुरहाण। सिंधु, सिंधी, सिंधियत, स ही कहिड़ो इसरार आहे? तूं चवण छा थी चाहीं? मां त बसि तव्हांखे इहो ॿुधाइण थे चाहियो त मां जॾहिं सिंधियत रूपी फुलवारीअ जी सैर करणु निकितसि त बेशुमार गुलनि जी सुरहाण मुंहिंजो मन मोहे छॾियो। सोचियुमि छो न इन मां कुझु गुलनि जो गुलदस्तो ठाहे पंहिंजे सिंधी समाज खे अर्पण कयां। तमामु सुठो कई, पर गुलदस्ते में गुल कहिड़ा आहिनि? अॼु त मुंहिंजी इच्छा थी ॾिणनि रूपी गुलनि सां असांजे भाउरनि भेनरुनि खे नवाज़ियां। त पोइ असां इन्ही गुलदस्ते सां दर्शकनि जी आजियां था कयूं ऐं अचो त गॾिजी माणियूं सिंधियत जी झिरमिर, जंहिंजी पेशकश करे रहियो आहे भारतीय सिंधु सभा जो महिला विभाग। झिरमिर शुरू करण खां अॻु मां इहो ॿुधाइण चाहींदसि त ॾिणनि मल्हाइण जी ॼाण जेका अॼु असां पेश करे रहिया आहियूं उहा तमामु घणी रिसर्च ऐं गुरियाणियुनि वग़ैरह खां पुछी करे तयारु कई वई आहे। तंहिंखां पोइ बि असां इहो दावो नथा कयूं त असांजी ॾेखारियल रीति ई 16 आना सही आहे, छो त चइबो आहे न त 12 कोहे ते ॿोली मटिजंदी आहे। अहिड़े ई नमूने ॾिण वार मल्हाइण जी रीतियुनि में बि कुझु फेरफार थी था सघनि। इन ॻाल्हि खे ध्यान में रखंदे अॼु जे कार्यक्रम जी शुरूआत था कयूं। दीदी, कल्ह त कल कंदी वई पंहिंजे घर, सुभाणे त अञा बाक़ी आहे। असां वटि त आहे रुगो अॼु, त सॼणो अचो त अॼु जे ॾींहं खे ख़ासि बणायूं। इंसान जो जनम सृष्टिअ जी सभ खां वॾी करामात आहे। हुन जी बुद्धि ऐं ॿोलीअ हुन खे सभिनी जीवन खां हिकु अव्वल दर्जो ॾिनो आहे। बुद्धि ऐं ॿोलीअ जे विकास खे ई त संस्कृति चइबो आहे, हा न दीदी? हा, बिल्कुलु। ऐं संस्कृति ठहे थी संस्कारनि सां। असांजी सभ्यता में संस्कारनि जी ख़ासि अहमियत आहे। त छा तव्हां 16 संस्कारनि जी ॻाल्हि था कयो? बिल्कुलु जिया, मां उन्हनि 16 संस्कारनि जी ॻाल्हि थी कयां। असां कार्यक्रम जी शुरूआत में पेश था कयूं जनम खां शादीअ ताईं जे कुझु संस्कारनि जी झलक। he
कंदा आहियूं। सॼे कुटुंब सां गॾिजी ब्राह्मण खे घुराए विधीअ मूजिब छठी करे पुफी या ॾाॾो कन में ॿार खे हुनजो नालो ॿुधाईंदा आहिनि ऐं महाराज स्वामी जी ठहियल छठी ॿार जे मथे खां सॼी राति रखंदा आहियूं। हिन छठड़ियाल शाल किकड़ो चढ़ियो मंजीअ शाल, छठड़ीअ परमेश्वरी तेरे अंगण बेटो जाओ, बेटड़ी मां सपटड़ो लाए छाए ॾाॾीअ जे हंज में, छठी माता भले आई रता पोता मथे कजई। आयो लाल सभई चओ झूलेलाल। अचो हाणे बालक जी छठी पूजा कंदासीं, नामकरण कंदासीं बालक जो। ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धशर्वा स्वस्ति न पूखा विश्ववेदा स्वस्ति नस्तारख्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। छठी पूजा प्रतिष्ठा वृद्धि भवन्तु शुभ। हाणे बालक जो ॾाॾो बालक खे कन में नालो ॿुधाईंदो। बालक जो नालो अॼु खां राकेश कुमार रखियोसीं। बालक जे जाइजूं ॾाॾाणनि खे नानाणनि खे सभिनी खे लख लख वाधायूं। आयो लाल सभई चओ झूलेलाल। सभई बालक जे मथां गौर कयो। सभिनी खे लख लख वाधायूं। सतें ॾींहुं रोई पूजे चइनी दिशाउनि जी पूजा करे रोट जो प्रसाद कंदा आहियूं। 13 ॾींहुं ताहिरी ठाहे दरिया शाह जी पूजा कई वेंदी आहे। 21 या 40 ॾींहुं माउ ऐं ॿार खे मंदर में वठी वञी आशीर्वाद वठबी आहे। दीदी, ॿार जी छठीअ ते बीण करे ॾियण जी बि रस्म आहे न, जेका अॻे फ़क़ति पुटनि जे जनम ते ई निभाई वेंदी हुई, पर असांखे ख़ुशी आहे त हाणे पुट धीअ जे फ़र्क़ बिना हर ॿार जे जनम ते इहा ई रस्म निभाई थी वञे ऐं इहो बदलाव सारा जोॻो आहे। दीदी, मुनण बि त तमामु अहमियत वारो संस्कार आहे न, जेको पंहिंजे पंहिंजे वॾनि जी रीति रिवाज मुताबिक़ हर को कंदो आहे। हा, सही आहे। के 13 महीने के पहिरें दशहरे ते या ॿिए दशहरे ते मुनण लाराईंदा आहिनि। ऐं अदियूं सुभाणे असांजो किकड़ो पूरे 5 महीने जो थींदो। अॼु राति जो किकड़े जूं जड़ूं वासींदासीं। सुभाणे किकड़े जो मुनणो आहे। मां त पई ठरां, शाम जो गुॾे खे गिटी खाराईंदासीं। तव्हां सभई अचिजो। सत जा दड़ियूं सत जू दड़ियूं कुको मांस जे पेट में मांस सूखड़ियूं पुरस मञड़ियूं। कंडो आर लगंदड़ो पार लगंदड़ो मंझ थी भगड़ो छोड़ बछकड़िया कंडो। कंडो मानस खे लगड़ो मंझ थी भगड़ो छोड़ बछकड़िया कंडो। कंडो ॾाॾीअ खे लगड़ो पार लगंदड़ो मंझ थी भगड़ो छोड़ बछकड़िया कंडो। ऐं जॾहिं ॿार वॾो थींदो आहे तॾहिं वारो ईंदो आहे जणियनि जे संस्कार जो। जणियो ज़िंदगी में हिकु दफ़ो पवंदो आहे, उन करे तंहिंखे यानी उन धागे खे नवलखो हार करे बि चवंदा आहियूं। जणे में बोछणी ऐं औरंगी पाईंदा आहियूं। ऐं हा, जणिया रुगो पुटनि खे ई पाता वेंदा आहिनि। आयो लाल सभई चओ झूलेलाल। अचो हाणे बालक खे जणे पाइण जी विधि कंदासीं। बोलो गजानंद भगवान की जय। बालक जी भेण बालक खे सगड़ी कंदी। हाणे गणेश पूजन कंदासीं। गणेश स्थापना। ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकारेषु सर्वदा। हाणे हवन शुरू कंदासीं। हवन होम कंदासीं। ओम गणानंतवाय नमः स्वाहा, गणपति गंगवाय नमः स्वाहा, निधिनंतवाय नमः स्वाहा। ओम स्वस्ति न इंद्रो स्वाहा, वृद्धशर्वा स्वाहा, स्वस्ति न पूखा स्वाहा, विश्ववेदा स्वाहा। हाणे जणे जी पूजा कंदासीं। ओम हरुष मूर्ति 18 मूर्ति एको पतष्टानाम जुग्नि जर्तन वातवानो सर्व कर्म भोर्यो पतष्टा इति जणे जी पूजा पतष्टा वृद्धि भवन्तु शुभ। हाणे बालक खे जणियो पाईंदासीं। जणियो पाया
भाग पाया तोखे जड़ियो पाया भला भाग पाया तोखे जड़ियो पाया चित माइट घुराए नाना राम घुराए भी घुराए सेण सजण घुराए दादाड़न के घुराए के घुराए सोन नचा गाया सोन नचा गाया नचा गाया भला भाग पाया तोखे जड़ियो पाया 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 जड़ियन तुंजन ते नाना घुराया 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 सोन नचा गाया नचा गाया उछ में घूम पाया पाया सोन नचा गाया नचा गाया उछ में घूम पाया दिल वजाया भला भाग पाया तोखे जड़ियो पाया भला भाग पाया तोखे जड़ियो पाया भला भाग पाया तोखे जड़ियो पाया हाणे बालक उथी करे ऐं सभिनी खां भिख्या वठी अचु छो त तोखे जणे पाइण जो तंहिंखां पोइ क़दुरु पवंदो ऐं जणे जो तोखे महत्व मालूम थींदो जणियो माना हिंदू धर्म में निशानी थींदो आहे जणियो माना अधु शादी थींदो आहे हाणे जणनि वारो बालक डुक पाईंदो मामो हुनखे पकड़े ईंदो दीदी जणनि जे संस्कार जे बारे में ॿुधायोसीं ऐं ॾेखारियोसीं त पोइ शादीअ जूं रस्मूं बि ॾेखारियूं न शादीअ में त केॾा साठ सोण थींदा आहिनि जीअं त झंड बुकी हैड बुकी ॾेव पाइण ॾिख हथियालो ऐं फेरा हा साठ सोण त घणेई थींदा आहिनि पर शादीअ खां घणा ॾींहं अॻु छोकिरे छोकिरीअ खे वनवा में विहारियो वेंदो आहे यानी उन्हनि खे घर खां ॿाहिरि निकिरण जी मनाई हूंदी आहे आयो लाल सभई चओ झूलेलाल अचो हाणे साठनि जी विधि कंदासीं पहिरियां घोट मां घोट राजा खे साॼो पलव रखी करे मथे ते ऐं दरवाजे वटां वठी अचे अची करे झंड वटि विहारे माई वधाए जो शाल खीरूं ॾिजो जस जिंदा खे लिखड़ी हीअ वेल घुरियम सचे राम खां सुंदर श्याम खां तो माउ पुनरा काज माई वधाए जो शाल खीरूं ॾिजो जस जिंदा खे लिखड़ी हीअ वेल घुरियम सचे राम खां सुंदर श्याम खां तो माउ पुनरा काज माई वधाए जो हाणे झंड घुमाईंदासीं जंड बुकी जेका पाए सा सुखी लाए चाहे हंजड़ा स्वाग सौ अनेरा सत समुंड तो लंघिया पुनरी आश मुराद बोल गजानंद गणपति महाराज की जय हाणे देवन पितरनि जी पूजा कंदासीं छो त साठ माना घर में पंहिंजे वॾनि अबनि ॾाॾनि जे आशीर्वाद सां उन्हनि जी साक्षीअ में ही शादी जो कार्य कबो आहे इन करे देवन पितरनि खे पंहिंजनि वॾनि खे घर में घुराए करे ऐं उन्हनि जी पूजा करे स्थापना करे ऐं तंहिंखां पोइ शुभ विवाह शादीअ जो विवाह घर में कबो आहे हा देवन पितरनि जी स्थापना कंदासीं देवन पितरनि जी पूजा कंदासीं असीं जुआरा पोखिया रमेश लाल जे दरबार में असीं जुआरा पोखिया राकेश कुमार जे दरबार में कुंवार हाणे जल्दी कयो पुट लाॾा वाॾा ॻायो नचो नचायो ख़ुशियूं मनायो दिल वॼायो ऐं मौज मचायो मन मुंहिंजो ठरे
वो साठ तुंहिंजा खाती अने मन मुंहिंजो ठरे आणी लाडला माणी लाडला जोड़ी जी असां जड़े भलोड़े भाग वया तुंहिंजो वरियो तुंहिंजे अबे अमड़ जब बेड़ो तरियो आणी दो मुमल माणी दो मुमल मन मानस ठरियो हो मन मानस ठरियो नचो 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 लाडा चोन गायूं असां घोटे गायूं ओ बल्ले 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 घोटमा पेर करंदी हल्ले इया जुमर पाईंदी हल्ले इया कमर नो रींदी हल्ले पर हल्ले ओ बल्ले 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 घोटमा पेर करंदी हल्ले इया जुमर पाईंदी हल्ले पर हल्ले हिकु ॿ टे चार पंज छह सत लिची विया तई घोट पी के वाधायुनि जा खत कहिड़ा तो वीचार करे चोॾहं चोॾहं चूड़ा ऐं ॿियूं मुंडियूं चार चार पुठ जा ॿ कल ऐं ॿिया हीरनि जा हार ऐं सोनो पटो वाच जो ॿिया ज़ेवर जलवेदार बाबा ज़ेवर जलवेदार दल जूं बरन मशाला आऊं फ़कीरो रीदो मारा छा ॾिसी रीदे तुंहिंजूं अखड़ियूं ॾिसी रीदुसि अखियुनि तां गोल मोल में मारा क्रीक दमे पे मारा वाव पकड़ में मारा छा ॾिसी रीदे तुंहिंजूं अखड़ियूं ॾिसी रीदुसि अखड़ियूं राणल जूं बरन मशाला काजल जोर लगायो हो बाबा लगायो राणा वञो न छॾे पको मांझलींदी सां पको मांझलींदी सां मूर्ति न छॾींदी सां राणा वञो न छॾे पको मांझलींदी सां सुहिणो तुंहिंजो चहिरो जहिड़ो गुलाब जो आ गुल हाय सदके वञा तुंहिंजे सूंहं तां जंहिंजो कथे सघां नथो मुल पर नको आ तुंहिंजो छुल ओ के भगल टुटल बेली मकान जिया बुत तुंहिंजो भरियलु आही दारा सिंह जो भाउ ओ बुत तुंहिंजो भरियलु आही दारा सिंह जो भाउ ओ बुत तुंहिंजो भरियलु आही दारा सिंह जो भाउ कद बि ठही क़यामत संदो ॼण वण खजूर जो ओ पर दिल थी करे मुंहिंजी हाय हो संगल तेरी हंदे पीर लाल लाल लुंगी कर खुले जोड़ लाल लुंगी कर खुले
लिख जे रात लाॾे मुंडियूं घड़ायूं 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 सोवण अचड़न जड़ो रे सोवण मोतिन मड़ियो रे लाल लाल लुंगी कर खुले जोड़ल लाल लुंगी कर खुले लिख जे रात लाॾे मुंडियूं घड़ायूं लिख जे रात लाॾे घड़ायूं सोवण अचड़न जड़ो रे सोवण मोतिन मड़ियो रे लाल लाल लुंगी कर खुले जोड़ल लाल लुंगी कर खुले संदूलियत ते पैर आहे वॾो शमशेर रखो संदूलियत ते पैर आहे वॾो शमशेर गुरु घुरिंद माउ मुंहिंजा मोर लाॾा गुरु घुरिंद माउ मुंहिंजा मोर लाॾा रखो संदूलियत ते पैर रखो संदूलियत ते पैर हो जमालो जमालो ओ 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 जमालो ओ जमालो ओ जमालो ओ जमालो हो मुंहिंजो खटी आयो खैर सां ओ जमालो हो मुंहिंजो खटी आयो खैर सां ओ जमालो हो मुंहिंजो लड़ी आयो लाड़डा ओ जमालो हा मुंहिंजो लड़ी आयो लाड़डा ओ जमालो जानी जमालो ओ जमालो जानी जमालो हो मुंहिंजो खटी आयो खैर सां ओ जमालो हा मुंहिंजो लड़ी आयो लाड़डा ओ जमालो ओ जमालो ओ जमालो ओ जमालो ओ जमालो हो मुंहिंजो जानी त जहाज ते ओ जमालो हो मुंहिंजो जमालो जतन सां ओ जमालो हो जंहिंजो पेट लमलेट थई ओ जमालो हो जंहिंजा गोॾा वणजा छोड़ा थई ओ जमालो जानी जमालो ओ जमालो जानी जमालो हो जेको खटी आयो खैर सां ओ जमालो हो जेको लड़ी आयो लाड़डा ओ जमालो ओ जमालो वाधायूं हुजनि दीदी वाधायूं तोखे वाधायूं हुजनि जिया सभिनी दर्शकनि खे बि वाधायूं हिन हिन सिंधियत जे झिरमिर जो तव्हां पहिरियों हिसो ॾिठो तव्हांजे चहिरनि तां मूंखे लॻे थो त तव्हां कुझु त ज़रूरु माणियो आहे ऐं ही पहिरियों असांजो हिसो असांजा सिंधी रीतियूं रिवाज़नि ते हो हींअर विच में असां थोरो ब्रेक था कयूं असांजे अॼु जे सभिनी महिमाननि जो मोज़िज़ महिमाननि जो स्वागत करण लाइ वरी मां उन्हनि खे तकलीफ़ ॾींदसि त उन्हनि खे स्टेज ते भाउ मुकेश लखवानी ऐं दादा प्रेम लालवाणी उन्हनि खे स्टेज ते वठी अचनि त जीअं उन्हनि जे स्वागत जी रवायत असां करे सघूं हाणे मां असांजे सिंधू सभा जे किन भाउरनि ऐं भेनरुनि खे हिते घुराईंदसि जेके असांजे महिमाननि जो स्वागत कंदा। अॼु जा हिन कार्यक्रम जा सदर
पद्मश्री डॉक्टर विष्णु पंड्या जो स्वागत कंदा श्रीमती विष्णी ईसराणी, श्री प्रेम लालवानी ऐं श्री संजय जगेशा। कंजूसी न कजो, ज़ोरदार तारियूं वॼायो। छाकाणि त हेॾे पंध तां कही अॼु महिमान असांजे घर आया आहिनि। असांजा वॾा भाग आहिनि जो अहिड़ा महिमान असांजे दर आया आहिनि। मुख्य मेहमान NCPSL जा वाइस चेयरमैन जेके न्यू दिल्ली खां आया आहिनि, श्री घनश्याम भाई कुकड़ेजा। उन्हनि जो स्वागत कंदा श्रीमती सीमा आसनानी, सुरेश निहालाणी ऐं कमलेश माइदासाणी। मौज़िज़ मेहमान डॉक्टर माया कोडरानी, जिन जो स्वागत कंदसि मां पाण हीरू ईसराणी, अनीता चांगरानी ऐं श्री जेठो लालवाणी। अनीता चांगरानी राजकोट मां, महिला विभाग जी राजकोट जी हू प्रमुख आहिनि। अंजना हज़ारी, गांधीधाम कॉलेजिएट बोर्ड असांजे हिते आदिपुर में हायर एजुकेशन जेके बि कॉलेजिस आहिनि उन्हनि जी हू प्रेसिडेंट आहिनि ऐं सभु कॉलेज हुननि जे नज़र हेठि ई हलंदा आहिनि। असां वटि हिते एजुकेशन जा 2 हिसा कयल आहिनि, हिकिड़ो स्कूली शिक्षा ऐं ॿियो कॉलेज जी हायर एजुकेशन। स्कूली शिक्षा गांधीधाम मैत्री मंडल संभालींदो आहे ऐं तोलाणी फाउंडेशन सॼी हायर एजुकेशन संभालींदा आहिनि। त उन्हनि जी प्रेसिडेंट दीदी अंजना हज़ारी, उन्हनि जो स्वागत कंदा श्रीमती महिमा चेतनाणी, श्री कमल निहालाणी ऐं श्री लछू ओडरमल। हरेश तुलसीदास शायद किथे कम में व्यस्त आहिनि। लछू ओडरमल श्रीमती रेनू तलरेजा जेके NCPSL जा मेंबर आहिनि, उन्हनि जो स्वागत कंदी श्रीमती पार्वती लखवाणी, श्री नरेंद्र लखवाणी ऐं श्री राजू नाउमल। मूंखे लॻे थो तव्हां हिन प्रोग्राम खे ॾिसण में एतिरा मगन थी विया आहियो जो ताड़ी वॼाइण भुलिजी विया आहियो। ज़ोरदार ताड़ियूं वॼायूं वञनि त सभिनी जी हौसला अफ़ज़ाई थींदी। असांजे गुजरात प्रांत जी
महिला विभाग जी अध्यक्षा, मूंखे माफ़ कजो, तव्हांखे मां हेठि विहारियो आहे। नलिनी बेन जो स्वागत। प्लीज़ तव्हां मथे अचो त असां तव्हांजो स्वागत करे सघूं। जिया शाहाणी, श्रीमती ममता राजाणी ऐं प्रेमलता नेहालाणी। अॼु असांजे विच में हिन कार्यक्रम के स्वागत विधि खां पोइ महिमाननि जा वीचार ॿुधंदासीं ऐं पोइ जेको पंहिंजो आहे लॻभॻि 72 मिंट जो जेको प्रेज़ेंटेशन आहे, पंहिंजी जेतिरी बि रीति रिवाज़ आहिनि उनजो लाइव पाण ॾिसंदासीं। ॿार जेके विच में आवाज़ु कंदा उहे कार्यक्रम जेॾीमहिल शुरू थिए ऑडियो विजुअल, त महिरबानी करे नंढा ॿार उहे ॿाहिरि स्क्रीन रखी आहे उते वेंदा। असांजे हिन कार्यक्रम खे कुझु आर्थिक सहयोग मिलियल आहे, त मां हितां खां उन्हनि खे ज़रूरु यादि कंदुमि ऐं हर दफ़े सभिनी जो सहयोग रहंदो आहे असांखे। अॼु जे कार्यक्रम में असां आमंत्रित कंदासीं भाउ अनिल गोलाणी खे कि कृपया अचनि ऐं असां सां गॾु 2 मिंट आयल महिमाननि खे मां घनश्याम कुकरेजा जी खे चवंदुमि अने विष्णु पंड्या जी खे कि असांजे भाउ अनिल गोलाणी जो स्वागत हितां खां कंदा। असांखे हमेशह सहयोगी थींदा आहिनि भाउ अनिल गोलाणी। असां खां गॾु भाउ ज्ञानभाई कांजाणी असां सां गॾु आहिनि, जेके हर हमेशह असांखे हर ॻाल्हि में सहयोगी थींदा आहिनि। त मां ज्ञानभाई खे विनंती कंदुमि कि कृपया अचनि। हमारे कुछ साहब कार्यक्रम तो एक्चुअली जे थाए तो भाउ ज्ञानभाई कांजाणी खे स्वागत ला मां असांजे भेण मायाबेन खे रिक्वेस्ट कंदुमि कि ज्ञानभाई जो स्वागत ऐं सम्मान कनि। गिरीश भाई रामचंदाणी असांजे विच में हुजनि। अनिल भाई, गिरीश भाई, ओके। हरेश भाई हरजाणी, वाटर टैंकर वारा पंहिंजा। जन्माष्टमी हुजे कि कोई बि कार्यक्रम हुजे असांखे हमेशह यादि कंदा रहंदा आहिनि, त उनजो बि असां स्वागत कयूं। मां हितां खां असांजे मौजूद महिमाननि खे रिक्वेस्ट कंदुमि कि अॼु जे कार्यक्रम जे उपलक्ष्य में पंहिंजो वीचार ॾींदा, आशीर्वाद ॾींदा। त सभिनि खां पहिरीं NCPCL मेंबर असांजी रेणुबेन तलरेजा खे मां रिक्वेस्ट कंदुमि कि अॼु जे कार्यक्रम जे अनुलक्षी पंहिंजा वीचार ॾींदा। रेणुबेन तलरेजा। मंचस्थ महानुभाव ऐं कच्छ जी धरतीअ ते ॿियो सिंध वसाए करे हिंद में सिंध जी पंहिंजे कल्पना खे साकार करण वारनि सभी भाउरनि भेनरुनि खे मुंहिंजा नमस्कार। जय झूलेलाल। भाषा, साहित्य ऐं कला खे संभालण जी ज़िम्मेदारी हर समाज जी हूंदी आहे ऐं हर समाज ॾाढी सहजता सां उहो कंदो बि आहे। पर पाण सिंधियुनि जे लाइ पंहिंजे वारसो संभालण लाइ ॾाढी महिनत करणी पए, इहो वक़्तु अची वियो आहे। पाण न सिर्फ़ु पंहिंजी भाषा ऐं ॿोली, पाण पंहिंजा रीति रिवाज़ ऐं ॾिण वार बि भुलिजण लॻा आहियूं। इन जा 2 रीज़न आहिनि मुंहिंजे हिसाब सां। हिकिड़ो त जेकी पंहिंजी यंग जनरेशन आहे, नई टही आहे, उनखे पंहिंजे सिंधी हुअण ते
फ़ख्रु न आहे, उहो इंफीरियर महसूस थो करे, छो जो उनखे पंहिंजे इतिहास ऐं संस्कृति जे बारे में जानकारी न आहे। ॿी वजह आहे, किथे न किथे जिते घटि सिंधी आहिनि उते पाण सिंधी भाषा संभालण जा जेका टूल्स आहिनि उहे पहुचाए न सघिया आहियूं। जिते घटि सिंधी रहनि था उते उहे सम्झी सघनि उन भाषा में कथाऊं वार्ताऊं, पंजड़ा, झूलेलाल साईं जा भॼन, पल्लो, पंहिंजे बहिराणे जी विधि, उहे सभु पाण न पहुचाए सघिया आहियूं। मां इन प्रोसेस जी पाण साक्षी आहियां। मुंहिंजी जॾहिं महालक्ष्मी जी विर्त थींदो हुयो, महालक्ष्मी जी कथा अरबी में किताबनि में हूंदी हुई ऐं मुंहिंजी माउ खे अरबी पढ़णु न ईंदी हुई। उन ज़माने में इंटरनेट ऐं फ़ोन हूंदा न हुया, त माण्हू जिते रहे थो उते आसे पासे में जेका पूजा पाठ थियनि था माण्हू उन सां जुड़िजी थो वञे। पासे में मंदरु हुजे थो त ॿारनि खे शिव जी आरती ऐं शिव महिम न अची थो वञे, हनुमान चालीसा थी अची वञे, पर लाल जा पंजड़ा ऐं पल्लो पाइणु नथो अचे, छो जो ॿार सम्झी सघे उन भाषा में। नंढी नंढी किताबूं उन वक़्तु देवनागरी में न हुयूं, त छा कनि? जिते रहनि था उते मिली था वञनि। यंग छोकिरियूं आहिनि, उन्हनि वटि टीजड़ी जी आखाणी कोन्हे, त उहे पंहिंजे पड़ोसी सां गॾु करवा चौथ मल्हाइणु शुरू थी करे, ईअं सोचे करे कि छा फ़र्क़ु थो पए, पति जी लंबी आयु लाइ विर्त ई करिणो आहे न, टीजड़ी कयूं या करवा चौथ। हिन प्रकार अंजाने में सभु कुझु थींदो वियो ऐं जेका सिंधी बस्ती खां परे रहनि था उहे पंहिंजी संस्कृति, ॾिणवार ऐं रवाज़नि खां बि परे थींदा विया। पर शुक्र आहे हाणे सोशल मीडिया, इंटरनेट जो ज़मानो आहे, त पाण पंहिंजी नई टही खे वरी पंहिंजे रीत रवाज़ ऐं ॾिण वारनि सां जोड़े सघंदासीं। पंजाबियुनि जी संख्या सिंधियुनि खां थोरी ई वधीक आहे, पर उन्हनि जी जेकी करवा चौथ आहे उहा पंहिंजी टीजड़ी खां वधीक फेमस आहे। उन्हनि जो मक्के की रोटी ऐं सरसों का साग पंहिंजे दाल पकवान खां वधीक फेमस आहिनि। उन्हनि जा भांगड़ा पंहिंजी छेज ऐं झूमर खां वधीक फेमस आहिनि। उन्हनि जी पटियाला सलवार फेमस थी वई, पाण जी पतलून प्लाज़ो ठही करे नालो ॿियो बदिले करे फैशन इंडस्ट्री मां आई, पाण उनखे फेमस न करे सघियासीं। छो थो थिए इहो? छो जो उन्हनि पंहिंजी कला ऐं संस्कृति खे टीवी ऐं सिनेमा जे माध्यम सां आम आदमी ताईं पहुचायो आहे, पंहिंजे विरासत खे ग्लोरीफाई कयो आहे, उनखे ग्लैमराइज़ कयो आहे। टीवी ऐं सिनेमा में सिंधियुनि खे छा ॾेखारींदा आहिनि? वड़ी साईं कॉमेडियन या बेईमान व्यापारी। किथां पंहिंजी नई टही पंहिंजे लाइ आत्मविश्वास सां चई सघंदी कि मां सिंधी आहियां। अॼुकल्ह ज़मानो आहे बायोग्राफी जो, केॾनि शख़्सियतुनि जी बायोग्राफी ठही रही आहे। छा पाण सिंधी समाज में हिकिड़ी बि अहिड़ी शख़्सियत न आहे जिते बॉलीवुड में ब्लॉकबस्टर थी सघे, अहिड़ी मूवी ठही सघे? आहे। सवाल आहे पाण अहिड़ो सुपिनो ॾिसूं ऐं उन दिशा में पाण कमु कयूं, त उहो ॾिसी करे पंहिंजी नई टही बि फ़ख्र सां चवंदी कि हा मां सिंधी आहियां। हिन प्रकार जा कार्यक्रम हिन दिशा में हिकिड़ो प्रयास आहे। जॾहिं बि भाषा ऐं संस्कृति जी ॻाल्हि थींदी आहे देश में, सिंधी भाषा ऐं संस्कृति जी, त सभिनि जी नज़रूं आदिपुर ॾियां वेंदियूं आहिनि। पर अॼु जो प्रोग्राम ॾिसी करे लॻे थो कि हाणे कला जी ॻाल्हि थींदी त बि सॼे देश जी नज़रूं हिन प्रोग्राम खे ॾिसण खां पोइ आदिपुर ॾियां ई वेंदी। सॼे देश में अहिड़ा प्रोग्राम करण जी ज़रूरत आहे ऐं उन जी शुरूआति आदिपुर गुजरात मां थी रही आहे। उहा ॾाढी ख़ुशी जी ॻाल्हि आहे। पाण पंहिंजे सभई रीत रिवाज़नि खे, पूजा पाठ खे डिजिटलाइज़ करे रखंदासीं त ई पंहिंजी नई टही पाण सां जुड़जंदी, न त टीजड़ी छॾे करे करवा चौथ मल्हाईंदी त उन जा ज़िम्मेदार पाण ई हूंदासीं। अस्तु।
असांखे जेको आहे नई टई खे डिजिटलाइजेशन में छा स्वरूप पाण वठी था सघूं। रेणुबेन हिते गांधीधाम जेको आहे उहो अग्रेसर आहे हिन ॻाल्हि में। कोई बि न्यू इनोवेशन जेको हूंदो आहे त उहो गांधीधाम ई कंदो आहे। मां ॿुधाईंदुमि कि भाई सिंधी साहित्य अकादमी कल्चर हिन लाइ कमु करे थी। साहिब આજે અમને સહયોગ આપ્યો છે, પણ જે સાહિત્ય અકાદમી આ કામ કરે છે ને, આપને રિક્વેસ્ટ એટલે જ હતી કે આપ પોતાનો કિંમતી સમય કાઢીને અમારી સમક્ષ આવો। અમારું કલ્ચર તો તમને બહુ ઇન્ટરેસ્ટ છે સિંધી લેંગ્વેજ અને કલ્ચર જોવામાં, પણ એક નાના સ્વરૂપમાં પણ આપણી આ લેંગ્વેજ કમ્યુનિટી, સિંધી કમ્યુનિટી એક નાના બજેટમાં કેટલું મોટું સ્વરૂપ આ કાર્યક્રમ કરી શકે એ પણ એક દેખાડવાનો એક પ્રયાસ હતો। આ શ્રેણીને આગળ વધારતા હું માતા હા असांजी भेण मायाबेन कोडनाणी खे रिक्वेस्ट कंदुमि। मायाबेन उते ई भले कोडलेस ॾियां। हाँ, उन्हनि खे रिक्वेस्ट कंदुमि। मायाबेन खे ॿुधण बि ॾाढो इंट्रस्टिंग आहे, पर मायाबेन चयो अॼु जो कार्यक्रम पाण ॾिसण आहियूं, पर मां संक्षेप में ई कुझु विषय रखंदुमि। मां तव्हां डॉक्टर मायाबेन कोडनाणी खे विनती कंदुमि कि कृपया अचनि ऐं पंहिंजी विषय जेको आहे पंहिंजो मार्गदर्शन असांखे ॾियनि। डॉक्टर मायाबेन कोडनाणी। आयो लाल सभई चओ। सिंधियत जी झिरमिर में वेठा हुजूं ऐं आवाज़ बि झिरमिर, आवाज़ त बुलंद खपे न। पहुचाइणो आहे कराची ताईं, नेक्स्ट ईयर इन कराची, बराबर न? आयो लाल सभई चओ। अॼु जे हिन प्रोग्राम जा अध्यक्ष पद्मश्री आदरणीय डॉक्टर विष्णु भाई, NCPSL जा चेयरमैन आदरणीय श्री दादा घनश्याम दास जी, असांजा सभिनी जा मार्गदर्शक ऐं तोलाणी इंस्टीट्यूट जेके हलाइनि था ऐं जंहिं वाकई सॼे गुजरात में न पर देश भर में एजुकेशन में तमामु सुठो कमु कयो आहे, उन संस्था जा अध्यक्ष श्री अंजना जी, भेण असांजी रेनू तलरेजा जेका जुवान आहे ऐं जोशीली भाषा में हींअर ॻाल्हाए वई आहे, दादा प्रेम लालवाणी जी, भारतीय सिंधु सभा जे प्रदेश जा अध्यक्ष, NCPSL जा सदस्य, बैंक जा डायरेक्टर, घणा ई पद हिन नौजवानीअ में जेके मार्गदर्शन करे रहिया आहिनि ऐं एक्टिव थी करे निभाए रहिया आहिनि, अहिड़ा श्री मुकेश लखवाणी जी, भारतीय सिंधु सभा जा महिला विभाग जा अध्यक्ष, गुजरात प्रांत जा अध्यक्ष भेण नलिनी बेन, ऐं हेॾी वॾी संख्या में आयल तव्हां सभु सिंधियत जा हिमायती सभु भाउर ऐं भेनर। ये सभु कार्यक्रम तॾहिं कया वेंदा आहिनि जॾहिं पाण खे लॻंदो आहे कि कुझु ख़तरो आहे, बराबरि आहे न? कुझु घंटी वॼी रही आहे, सिंधियत भुलिजी रहिया आहियूं, संस्कार पुठियां थी रहिया आहिनि, तॾहिं पाण कार्यक्रम जे ज़रिए जागृति आणण जी कोशिशि कंदा आहियूं, बराबरि आहे? न त छो करणा पवनि? पाण जे जागृत हुजूं त कोई कार्यक्रम करण जी ज़रूरत ई न आहे। ॿिए के समाज वारा कार्यक्रम कनि था कि गुजराती खे जगायो, मराठीअ खे जगायो, न, पर पाण सिंधियुनि खे ई कार्यक्रम, सिंधियत खे हमेशह जिंदा रखण जे लाइ कार्यक्रम करणा था पवनि। इहा पंहिंजे सभिनी जे लाइ हिकु तमामु वॾी निशानी आहे कि असांखे छा करिणो आहे, असां कहिड़ी दिशा में वञी रहिया आहियूं। सॼे दुनिया में कोई फ्लेक्सिबल जाति हुजे न त सिंधी आहे, बराबरि आहे न? फ्लेक्सिबल आहियूं, जिते वञूं, जहिड़ा वञूं, ओड़ा थी था वञूं, पर एतिरा फ्लेक्सिबल थी विया आहियूं जो पंहिंजी संस्कृति भुलिजी वञे करे ॿी संस्कृति अपनाए छॾी छऊं। परिवर्तन ऐं फ्लेक्सिबिलिटी सुठी आहे, आवकारदायक आहे, पर पंहिंजी संस्कृति खे भुलिजी करे ऐं परिवर्तन करणो उहो ज़रूरी न आहे। परिवर्तन संसार जो नियम आहे ऐं उनखे स्वीकार करणो ई पवंदो, पर जेका बि जाति पंहिंजी मूल खे भुलिजी थी वञे, पंहिंजी नींव खे भुलिजी थी वञे, उहा जाति ख़तम थी वञे। इन करे परिवर्तन खे स्वीकार कंदे कंदे पंहिंजे मूल ताईं पाण खे रहणो आहे,
त ई पंहिंजो ही वृक्ष वट वृक्ष थी सघंदो, पंहिंजी संस्कृति क़ाइमु रही सघंदी। इन करे ही कार्यक्रम करे रहिया आहिनि। मां सॼे कच्छ, गांधीधाम, आदिपुर जे सिंधी समाज खे, भारतीय सिंधु सभा जे सभिनी आयोजकनि खे, सिंधी साहित्य अकादमीअ खे तमामु घणियूं घणियूं वाधायूं थी ॾियनि ऐं धन्यवाद थी कयनि कि जो ही कार्यक्रम करे ऐं सिंधियत खे जगाइण लाइ कोशिश करे रहिया आहिनि। पाण कहिड़ी संस्कृति जा वारस आहियूं जंहिं सॼी दुनिया खे वैदिक संस्कृति ॾिनी आहे। हिते पाण रीति रिवाज ॾिठासीं, जन्म खां वठी शादी ताईं जा रीति रिवाज ॾिठासीं। 16 संस्कार असांजे वेदनि में लिखिया विया आहिनि। त उन वेदनि जी रचना किथे थी? सिंधु जे किनारे ते थी। त सिंधु जे किनारे ते जंहिं वेदनि जी रचना थी आहे, जंहिं सॼी दुनिया खे ई गर्भ संस्कार खां वठी अंतिम संस्कार, पाण संस्कार खाली जन्म जा न हूंदा आहिनि, गर्भ में ईंदे ई गर्भ संस्कार सेखारींदा आहियूं। त ॿारु सुठो ॼमे, ॿारु संस्कारी थो ॼमे ऐं अंतिम मृत्यु खां पोइ बि हुनजी आत्मा खे शांति मिले, हुन करे अंतिम संस्कार बि कंदा आहियूं। त इहे सभु संस्कार पंहिंजे वैदिक संस्कृति जा संस्कार आहिनि, जेका संस्कृति सिंधियत जे नाले ते न पर वैदिक संस्कृति जे नाले ते असां सभिनी खे ॾिनी आहे, पर असां भुलिजी विया आहियूं। मां त हर हिक खे चवंदी आहियां कि असां सभु भक्त आहियूं, हनुमान आहियूं। भक्ति आहे, शक्ति आहे, पर भुलिजी वेंदा आहियूं कि असां में कहिड़ी शक्ति आहे। हनुमान भुलिजी विया न कि हुन में कहिड़ी शक्ति आहे। त जामवंत अची करे हुनखे यादि करायो कि भई हनुमान तो में शक्ति आहे, तूं जंप लॻाए लंका वञी सघंदे। ते साॻियो ई नमूने असां सिंधियुनि जी उहा ई हालत आहे। भक्ति आहे, शक्ति बि आहे, पर भुलिजी विया आहियूं। त उहा यादि ॾियारण जो कमु अॼु थी रहियो आहे। अॼु जामवंती कमु थी रहियो आहे। इन करे मुकेश भाई जामवंत आहिनि, दादा घनश्याम दास जी जामवंत थी करे आया आहिनि। असांजा विष्णु भाई पंड्या जेके पद्मश्री आहिनि, ऐं पद्म मतिलबु कमल, कमल जी सुवास। કમલની સુવાસ ફેલાવી રહ્યા છે અને એમણે આજે આ કાર્યક્રમમાં સાથ સહકાર આપ્યો છે, એટલે એમનો પણ ખૂબ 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 આભાર એમ માનવો જોઈએ કે અમને અમારી વચ્ચે આવીને અમારી સંસ્કૃતિને જગાડવા માટે તમે સાથ સહકાર આપી રહ્યા છો. આમ તો ખતરાની ઘંટી ખરી કે કદાચ સંસ્કૃતિ ભૂલાઈ ગઈ હોય, વિસરાઈ ગઈ હોય, પણ આ રેનુ તલરેજાને જુઓ ને જ્યારે તમે, શું ઉંમર હશે, हिन नंढी उम्र में अची करे सिंधियत जगाइण जे लाइ जेका चवंदी हुजे त पोइ कॾहिं कॾहिं लॻे थो आशा अमर आहे ऐं भविष्य तमामु उज्जवल आहे. बराबरि आहे न. ऐं असांजो मुकेश लखवाणी जहिड़ो यंग डायनेमिक असांजे विच में प्रदेश जो अध्यक्ष थी करे असांजे विच में सिंधियत जगाइण जे लाइ कार्यक्रम कंदो हुजे, तॾहिं लॻे थो कि सिंधियत खे ख़तरो न आहे. असांजी भले रोमन संस्कृति ख़तम थी वई हुजे, ॿियूं घणियूं संस्कृति ख़तम थी हुजे, पर असांजी संस्कृति ख़तम न थींदी, छो त असां जिंदा आहियूं ऐं असांखे ख़बर आहे, फ़ख़ुरु आहे कि असां कहिड़े संस्कृति जा वारस आहियूं. मां तव्हां सभिनी खे तमामु घणियूं घणियूं मां वाधायूं थी ॾियां. ऐं अहिड़ा कार्यक्रम कंदे कंदे असांजे अबनि, असांजे वॾनि जेका सिंध मां अची करे असांखे संस्कृति ॾिनी आहे, हिते खणी छा आया असांजा वॾा? ॿोली ऐं संस्कृति. सिंध मां छा खणी आया? ॿोली ऐं संस्कृति. ॿोली ऐं संस्कृति खणी आया आहिनि. बराबरि आहे न. त उहा संस्कृति वॾा त खणी आया, हाणे उन्हनि वॾनि जो कर्तव्य उन्हनि निभायो. असांजो छा फर्ज़ु आहे? असांजो छा फर्ज़ु आहे? हाणे असांजी परंपरा खे अॻियां वधाइणो आहे, असांजे ॿारनि खे उहो ॾियणो आहे, असांजे नेक्स्ट जनरेशन खे उहो ॾियणो आहे. असांजे वॾनि जेका पंहिंजा फ़र्ज़ निभाया आहिनि उहो फ़र्ज़ निभाईंदे पाण खे उनखे अॻियां वधाइणो आहे. ऐं मूंखे पूरो विश्वास आहे कि पाण इहो सभु निभाईंदासीं, इहो ॿारनि खे ॾींदासीं. ऐं असांजी ॿुद्धीअ सां गॾु गॾु जॾहिं ॿधी वधंदी
त सॼी दुनिया खे पाण राह ॾेखारे सघंदासीं। छो त सिंधियुनि में जेका ॿुधी आहे न, उहा संसार में कंहिंमें बि एतिरी ॿुधी न आहे। अॼु विश्व में कोई बि देश अहिड़ो न आहे जिते सिंधी न आहिनि। विश्व में कोई अहिड़ी ब्रांच न आहे जिते सिंधी न आहिनि। कोई अहिड़ो क्षेत्र न आहे कि जिते सिंधी न आहिनि। उहो पोइ हॉलीवुड बॉलीवुड जेको बि हुजे, उतां खां वठी मेडिकल फील्ड हुजे, इंडस्ट्रियल फील्ड हुजे, कहिड़ो बि फील्ड हुजे, हर फील्ड में सिंधी आहिनि। एजुकेशन फील्ड खां वठी हर फील्ड में सिंधी आहिनि। अॼु तव्हां अमेरिका में वञी कैलिफोर्निया जी IT कंपनीज़ में ॾिसो, सभु सिंधी तव्हांखे मिलंदा हुते। माना हर जॻह ते सिंधी आहिनि। ॿुधी आहे, थोरी ॿधी थी वेंदी त ॿुधी ऐं ॿधी जॾहिं मिलंदी आहे त संसार खे पार करण जी शक्ति अची वेंदी आहे। ऐं मूंखे पूरो विश्वास आहे कि पाण इन में कामयाबु थींदासीं। मूंखे मुकेश भाई यादि ॾियारियो कि विष्णु भाई असांखे हिन कार्यक्रम जे लाइ त सहयोग ॾिनो ई ॾिनो आहे। असांजा आदरणीय आहिनि ऐं ख़ासि करे साहित्य जगत में तमामु सुठो योगदान अथनि। उहो गुजराती साहित्य हुजे या ॿियो सभु साहित्य हुजे, हुन में तमामु घणो योगदान अथनि। पर इन खां बि वधीक अॻियां वधी करे ॿुधायांव थी कि अहमदाबाद जे कुबेर नगर में 5000 वाला प्लॉट आहे, सरकारी प्लॉट आहे। गुजराती में કહું, અમદાવાદમાં કુબેરનગરમાં 5000 વારનો એક પ્લોટ છે। 2007માં જ્યારે હું એ વિસ્તારની ધારાસભ્ય હતી ત્યારથી રજૂઆત કરેલી મેં કે અમારે એ પ્લોટ સાંસ્કૃતિક ભવન બનાવવા માટે જોઈએ છે, સાંસ્કૃતિક ભવન બનાવવા માટે જોઈએ છે। ખૂબ પ્રયત્ન કર્યા। અત્યારે એમણે પણ ખૂબ રસ દેખાડી અને એ પ્લોટમાં સાંસ્કૃતિક ભવન બનાય એના માટેના પ્રયત્નો ચાલુ રાખ્યા છે। અને એ ભવનને આખી પ્લોટિંગ કરી અને વાડ બનાવવા માટેનું બજેટ પણ એમણે ફાળવી દીધું છે। એટલે આપણને ખૂબ ખૂબ આશા છે કે એમના માર્ગદર્શનમાં આજે સાહિત્ય અકાદમીના તેઓ અધ્યક્ષ છે અને બીજી બધી ભાષાના અકાદમીઓના પણ એવો અધ્યક્ષ છે। એટલે આપણને સંપૂર્ણ સહકાર એમનો મળી રહેશે અને ત્યાં એક ખૂબ સુંદર મજાનું અદ્યતન સાંસ્કૃતિક ભવન આપણે ત્યાં બનાવીશું અને આખા ગુજરાતભરમાં ગુજરાતભરમાં નહીં પણ દેશભરમાં આખું એક જોવાલાયક સ્થળ બની રહે સિંધી સમાજ માટે એવું બનાવી શકીશું। આપ સૌનો ધન્યવાદ, ખૂબ ખૂબ આભાર। મહેરબાની દીદી।